सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 1 मई मजूर दिवस है। दुनिया भर के सभे मजूर के दिल से बधाई। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन, बिहार में कानून के राज रहत कायम। बंगाल में मतगणना केंद्र पर क्यूआर कोड से भेटाए प्रवेश। बिहार राजस्व सेवा महासंघ के हड़ताल स्थगित कर देवल गेल। 4 मई से काम पर लौटतन हड़ताली अफसर। ट्रैफिक चालान पर 50% तक बिहार में छूट भेटाए। आईसीएस 10वीं और 12वीं के रिजल्ट निकलल। गोपालगंज के संभवी नेशनल टॉपर रहलन, जिनका भेटायल 100% अंक। बिहार में 208 गो डिग्री कॉलेज खोलल जाए, जेकर प्रभारी प्राचार्य 4-5 दिन में नियुक्त कर देवल जतन। रोसड़ा अनुमंडल अस्पताल के किरानी अनिल राम 1 लाख रुपया घूस लेत गिरफ्तार कैल गेल। बिहार में आंधी तूफान से भारी तबाही, 12 आदमी के है मौत के खबर। 993 रुपया बढ़ल कॉमर्शियल सिलेंडर के दाम। जबलपुर के बरगी डैम में डूबल पर्यटक क्रूज, अबले 9 आदमी के लाश निकालल गेल है। 22 आदमी के सुरक्षित भी बचावल गेल है। पंजाब के मुख्यमंत्री भगवत सिंह मान पर सदन में दारू पी के आवे के आरोप लगल है। विपक्षी मांग कैलन कि उनकर जांच कैल जाए। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप होर्मुज स्टेट के बता रहलन है स्ट्रेट ऑफ ट्रंप। ईरानी राष्ट्रपति चेतौलन, खाड़ी में अब विदेशी हुकुम न चलत। ट्रंप कहलन, महीनों चल सके है ईरानी नाकेबंदी। पीजी छात्रा डोभी के डोभी सीएचसी में चालक के इंजेक्शन लगावे के बाद हो गए मौत। ओकर नाम डॉली हल। बोध गया में बुद्ध जयंती पर कार्यक्रम आज से शुरू। 2 करोड़ के लागत से सीता कुंड भी बनावल जाए वाटरफॉल। शेरघाटी में संविधान सुरक्षा महारैली आज। मध्य विद्यालय इटमा 2 गुरुआ के शिक्षक सतेंद्र कुमार वर्मा के सेवानिवृत्ति पर देल गेल भावभीनी विदाई। मोहनपुर में पुलिस पर कैल गेल हमला में 26 आदमी के कैल गेल गिरफ्तार। आज बोध गया में ऐतन बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कल गुजरात टाइटंस आरसीबी के 4 विकेट से हरा दिलक। अंक तालिका में पंजाब सबला ऊपरे, तब लखनऊ सबला नीचे। थॉमस कप के क्वार्टर फाइनल में भारत के मुकाबला चीनी ताइप से होए। पराग पर मैच के 25% जुर्माना इले लगावल गए कि वो ई सिगरेट पिया हलन। ओलंपिक के पाछे छोड़ाई फुटबॉल विश्व कप कमाई के किंग बनल। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।